जय जोहार संगवारी हो, आज हमर कार्यक्रम होवइया हे ग्राम हीरापुर में। त एदे सामान वामान जोरई चलत हे। अउ आज हीरापुर में देवारी तिहार मानत हे उहाँ के मन ह। अउ वैसे तो दीपावली तिहार ह 14 तारीख के रिहिस हे, गोवर्धन पूजा ह, लेकिन हमर करा हीरापुर रामाटोला, जिहाँ एक दिन बाद ही दीपावली के तिहार ला मनाए जाथे। वो हमर करा बहुत अकन गांव हे, जिहाँ भले सारा गांव मन में यही टाइप के कार्यक्रम होत हे। और आवव, आज दीपावली के पावन अवसर में आज हमू मन ला सुग्घर अकन ले ग्राम हीरापुर में प्यार मया दुलार मिले के और अपन झांकी ला दिखाए के पावन अवसर मिले हवे। तो चलन संगवारी हो, अभी कुछ क्षण पश्चात हमन इहाँ ले प्रस्थान करबो हमर गांव ले। और अभी तो फिलहाल पूरा झांकी सामान मन ला पैक करत हे, लोड करत हे अभी। और बहुत दिन के बाद में हमर बीच हमर जुन्ना कलाकार मन घलो आज जुड़ही अउ सम्हरही, वहू मन ला ओकरो मन से आपसे भेंट मुलाकात कराबो। और आप जम्मो झन दीपावली के तिहार ला बड़े डौलगहा ढंग ले मनाओ अउ वीडियो ला झरत ले देखू संगवारी हो, का पता भले मजा आ जाए। अउ तुमन एक कन देख के टीक लेकर देखो, मोला ठस्सा नहीं परे भगवान कसम। तो आओ, आओ, एदे सामान जोरातेच हे, नोमू मोबाइल कोचकत हे, अभी अभी सुनई म आहे कि नोमू के तुतरू बाजने वाला हे कहिके। फिर पता नहीं अब कते दिन बाजही ते, काबर बेइज्जती कराहस कि मोला कहाथे, लेकिन मैं काबर नहीं करहूँ। त अगवा बिहाव कर टूरा। संगवारी हो, कार्यक्रम के बेरा ह हो गे हवे और अभी हम मन तैयार हो गे हन। हमर संगीत पक्ष के जम्मो कलाकार पहुंच गे हे और ये दे हे हमर गुमान भाई, अब्बड़ दिन के बाद में कार्यक्रम में आए हवे, आप देख सकत हो। और उगेश काका गाना गाए चालू कर दे हे और ये दे, ये रहा दे, ये तरफ देखू त हमर रमानी काका तैयार हो गए, मैं अंधियार अंधियार में दिखत नहीं हूँ संगवारी हो, काबर की अंजोर एक कन कम हे। और जस्ट हमर पाछू में आहत के मंच लगे हे, जिहाँ हमर कार्यक्रम चालू हो गए हे अभी। और मैं पाछू में जाए बा, तो अभी मंच कोती जाए के प्रयास करहूँ। और ये दे हमर कलाकार मन अउ सम्हरे उम्हरे चालू कर दे हे, काबर कि अब चालू होवइया हे हमर पूरा कार्यक्रम ह। अउ कार्यक्रम ला देखे बर हमर बीच हमर योगेश भाई घलो पधारे हे, यदि आप देख सकत हो रामाटोला ले। अउ जय जोहार योगेश भाई, सब बने बने गा? देवारी तिहार के गाड़ा गाड़ा बधाई आप जम्मो झन ला। अउ झांकी देखे ला आओ, तेकर बर कोटि कोटि धन्यवाद बड़े भैया। अउ चलो, झांकी के जम्मो तैयारी हो गई संगवारी हो, कार्यक्रम ला चालू करो। आओ भैया, और मैंने कहा तैयार हो गए, बिल्कुल रेडी है। तो चलन आज के कार्यक्रम ला चालू करबो। और मेकअप कुरिया के नजारा आप जम्मो झन ला देखला देत हों एक घाव अउ। अभी जम्मो झन भयंकर टाइप के व्यस्त हे, ये दे आप जम्मो झन देख सकत हो। और सचिन आदमी सामने हे आज, ये मन जम्मो झन मन स्मार्ट स्मार्ट लगत हे। ये दे आप जम्मो झन देख सकत हो, ललित घलो भयंकर स्मार्ट लगत हे, लील लगे। जय जोहार संगवारी हो। आओ, संभर के हे। तो चलो, आज के झांकी के सुघर आनंद लेना है और कथा के सुघर प्रस्तुति अभी मंच के माध्यम ले बन पड़ही। और आप मन वीडियो में बने रहो संगवारी हो। अभी अउ कार्यक्रम में आगे का का होवत हे आप जम्मो झन ला दिखाहूँ। और लाइट एक कन कमजोर है, तेकर सेती वीडियो में ऊपर नहीं दिखत हे। और ये योगेश भाई घलो तैयार हो गए। राधे राधे मेरे भाई। और राधे राधे और पूरा कुछ खात हे। तो चलो संगवारी हो, महू जाए के बेरा हो गए हे। पानी कानी पियत हूँ और महू मंच कोती जाहूँ। और ये हमर मोटू अंकल घलो तैयार हो गए। ये जब भी बहुत रेडी होत हे। और आज अशोक भाई नहीं आए हे, काबर कि एक कन बुता काम में बिजी बेचारा हे, त I miss you Ashok भाई। बहुत मिस करत हन, ते आतेस त बड़ मजा आतिस, नहीं आहस, कोनो बात बहुत नहीं। मिस करत यार दोस्त बड़ मिस करत हमारा तोला। यार, जब बड़ मजा आतिस। चल, कोई बात नहीं, अलवा जलवा जैसे भी है, भगवान के कृपा से कार्यक्रम निपटाबो और आज के कार्यक्रम के आनंद ला पाबो। चलो, आगे बढ़े के प्रयास करब। संगवारी हो, अभी हमन हमर एक ठन झांकी सिराइस हे, त एदे मैं आ हूँ, काबर कि मोर संगवारी मन मिले बर आ हे एदे। अउ ए हरे हमर मित्र, परम मित्र जय सिंह चंद्रवंशी जी, ग्राम मोतीपुर ले देखे बर आ हे बेचारा। अउ ए हरे हमर आर्मी वाले बंदा भाई भान सिंह, अब्बड़ दिन के बाद एक ठन मुलाकात होए हे। अउ आप जम्मो झन मन वीडियो में बने रहा। अभी झांकी कार्यक्रम रुके नहीं हे, अभी हमर एक ठन प्रस्तुति अउ बाँचे हे। अउ अभी हमर पूनम भाई बड़ सुग्घर ढंग ले भजन गावत हे अउ जनता जनार्दन सकला हे। कहाँ जात हे? श्री रामचंद्र को। संकेहा घर भगा सकते हो। मेरे कंठ में। तो संगवारी हो, अभी चलत हन, तैयारी अभी चलते छे। अउ ठंड के दिन हो गए हे, त थोड़ा सा आगी बुद्धि अब्बड़ आ गए हे। अउ आप मन ला देखा देत हूँ एदे अरुण घलो। अभी भी झांकी निपटा रहा है बेचारा। कहाँ जा रहा? मैं बस निकला तो मैं भागा। अच्छा। मैं थोड़ा बाहर जाऊँ। ये जो है झांकी में आपके रोल नहीं रहे? हाँ, तो इधर से फ्री हूँ। अच्छा, फ्री हो गया है। तो आपको ठंडा मंडा नहीं लग रहा है? ये लगा थे, तो इधर से 2 मिनट सेफ्टी से। अच्छा, अच्छा। हम तो रेडीमेड अभी पहने 6 बजे थे। और आज नवा बंगाली पहिना संगवारी हो तो मोला अच्छा लगा। अच्छा लगा था, अच्छा लगा। और कार्यक्रम घलो बिकट मजा आत हे यहाँ। फुल हंसी मजाक के साथ। ये भजन वजन बढ़िया चलते थे। आगे, आगे तरफ। और आज सोहन काबर नहीं समझ रही थी यार? नहीं पता यार। अच्छा, कोमा में। अच्छा। ये देख, सोहन आज नहीं समझ रहे हैं। पूरा चुप रही है। हाँ, चुप रही है, पूरे बताओ तो भाई। तो चलो संगवारी हो, भीतरी कोती जावत हूँ। और ये है विक्रम बेताल के विक्रम, और ये है उसका बेताल, ये बाबा गोरखनाथ के तैयारी होते। और ये रहा समर ओढ़ के माई लोग यहाँ बैठ गए हैं, ये बेचारी ठंडा मरत। और एक कोती आप देख सकत हो, मेकअप के बूता मन चलते थे दे, उपरई हा। अउ असुर राज सोन सिंह यादव ह सूत गे हे। ये दे आप देख सकत हो, वो मंच ले भगा का हे आज, ओला मैं बाद में बताऊं। बोला, देव में कस के कस का बोला, एला, एला, मड़माड़े कट्टा डोहारे हे संगवारी हो, अउ थक गे हे, त काज कर डारी, सूते हे एकदम। अउ ए डाहर मीरा मड़माड़े लिपस्टिक वाला चुपरत हे, हाथ लाल लाल हो गए हे, टाइप के दिखत हे, लाल बाल, बाल। अउ कृष्णा भैया घलो आहे, लेकिन गोय, ये कैसे एकदम लाश खाए कस परे हस। अच्छा, जल्दी चालू कर, कहाँ से वहाँ भैया? आओ संगवारी हो, झांकी के तैयारी अभी चलते थे, ये बेचारा मन सामान वामान नहीं, नहीं करत थे, थे। और ये बहुत दिन के बाद जय जोहार संगवारी हो। ये साहू जी के आगमन होए, जेला हमन प्यार से केंद्र भाई कथन, और नफरत से नहीं कहन भाई, प्यार से ही कथन। हाँ। अब्बड़ दिन के बाद आ हे बेचारा हा। हाँ। और हमर झांकी बहुत फेमस कलाकार हरे। और ये जहाँ मोर हैंडसम लइका, ये दे अहू पधारे हे आज झांकी देखे बर। अब्बड़ एक एक संगवारी मन आज मिले बर आ हे। त ब्लॉग वीडियो देखे करो, लाइक करे करो, सब्सक्राइब करे करो और शेयर नंगत मारे करो संगवारी हो। काबर पूरे मन में ये ब्लॉग वीडियो बनाथन, जैसे ढंग ले कार्यक्रम होथे करके, तो बिल्कुल आप जम्मो झन ला देखना है। और ले आओ, कार्यक्रम के आनंद लेवत हन अभी। तो चलथन कार्यक्रम कोती, बड़ सुग्घर ढंग ले गीत संगीत अउ गाना बजाना चलत हावे। तो आप जम्मो झन से निवेदन है, ये वीडियो में बने रहू। आप थोड़ा सा आराम करो। मोर सगर सीता ला टोर के हो जाथस ओला छोड़ के। जाओ, जाओ। संगवारी हो, कार्यक्रम झर गे हे, एदे अब सब संभरे ते टूरा मन ह अपन अपन कपड़ा लत्ता चोरो बोरो करत हे। मैं जावत हूँ। मैं जावत। अउ ए ह संग छोड़ के जात हे हमर योगेश ह। अरे कुशल भाई घलो घर जात भाई मैं कि मिले ला हे, काबर कि 3 बज गे ना, काबर सोना हे अब। अब सोना हे त हम खाली सुबह फिर तुमड़ीपुर में सखी हे। हाँ, दुकान जाना हे। तेकर सेती। तो चलो, अब मैं ह नहीं कहूँ, लेकिन एला विदा कर देथों, जाए सी खेदा देथों। तो टाटा बाय बाय हे। अउ एक कोती घलो लइका मन ह एदे सामान किमान ला चोरो बोरो करत हे। ओकर बाद हमन निकलबो, 3 बज गे हे। अउ सबसे मेन दिक्कत ये हे कि हाँ, अंजोर बरोबर नहीं हे संगवारी हो। अंजोर पाए बर हाथ एकदम तीर तीर में टेके लगथे। जाए लगत हे। हाँ। तो चलो, सामान वामान ला जोरे बर महूँ लगहूँ आज। तो मिलथन दिनांक 1 दिसंबर ग्राम पंडरी पथरा में हमर प्रस्तुति के संग आप जम्मो जन से भेंट मुलाकात होही। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।